अरे काजल, ए काजल, कहाँ जाता हो? पूरा झाड़ झूर के कॉपी किताब लेके। अरे ये खेसारी जी पढ़े जातनी पढ़े। अरे पढ़े जाता रू? अब का हीरोइन बने के सपना टूट गइल का? हीरोइन ना बनबू का अब? अरे खेसारी जी जब से रउआ से जोड़ी तोड़नी तब से कोनो कामे नइखे मिलत। कोनो नतिया अपना फिल्म में हमरा के नइखे राखत। सोचत तानी कि पढ़ लिख के थोड़ा कोनो नौकरी छोट मोट चपरासियों के मिल जाई तो उहे करती। ये बड़ी अच्छी बात कही आप। अच्छा तहरी यारवा कहाँ बा हो? चिंटुआ जौन हमरा से अलग करा के जोड़ी तुड़वा के तारा के अपना फिल्म में रखे के सपना दिखैले रहे। अरे उ नतिया तो अपने फकीर बा, ओकर फिल्म तो चलते नइखे। हमरा के का काम दिउ? ओही से नु कहले रहनी धोखा किसी को नहीं देना चाहिए काजल। अब समझ में आया भोजपुरी इंडस्ट्री का राज। हाँ ये खेसारी जी कोनो फिल्म के ऑफर होखे तो बोली, फैन से जोड़ी बना लिहल जी हम और रौरा। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ना ये काजल, अब तोहरा के हम फिल्म में अपना ना राखेम। तू बेवफा हो गइल बाड़ू। हो सके तो आज हमारा घरे झाड़ू पोछा लगई ह, गुजर बसर करी ह, बाकी अब फिल्म में तारा के ना राखेम, ना ही जोड़ी बनाएम। समझलू? ये बड़ी अच्छी बात कही आप।